বুলি যে কেইজনমান ল'ৰাৰ যুৱক যুৱতী আহি তেওঁলোকে মোৰ ঘৰলৈকে তেওঁলোকে ঘৰটোকে টাৰ্গেট কৰিলে মইতো আজি जाहोना मानि थाखाय इभिकसन खालामनो हायासै इभिकसन खालामियाव मानो बिथांमोना बेफोरबायसा खालामखो ना दिनैहाय जे कार्बि आंलंआवहाय गोबां गिख्रंथाव मोनसे जाथाय जानानै थांबाय जे बिथां सीएम सारनि न'खौहाय गोब्राबैनो सावना होनाय मोनसे जाथाय मानि थाखाय न'खौ सावनाय जाखो माखौ लानानै बेनि आन्दोआवहाय मा खोथा दं नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों टटेलि मिथिनो हागोन आरो बिथां सीएम साराहाय प्रेसमेन्टनि एबा खौरांनि गेजेरजोंहाय खोथा फोरमायफैदों मा जामारदों बे जे न' सावनायनि आन्दोआवहाय मा खोथा दं नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम যিটো সেই বিজাৰৰ থকা বসবাস কৰা মানুহবিলাকক সুপ্ৰিম কোৰ্টৰ যিটো নেকি তাৰ অৰ্ডাৰ আছে সেইমতে তেওঁলোকে তাত ইভিকশ্যন কৰিব লাগে বুলি কৈছে সেইমতে আমি কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা এটা সিদ্ধান্ত লৈছোঁ আৰু অল পলিটিকেল পাৰ্টি ৰাজনীতি দল সংগঠন তেখেতসকলৰ আলাপ আলোচনা কৰি আমি ইভিকশ্যন কৰিম বুলি আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ সিদ্ধান্ত মতে আমি বিজাৰৰ মাটি বসবাস কৰা সকলৰ কাৰণে আমি যিবিলাকৰ কাউন্সিলৰ পৰা এপইণ্টমেণ্ট দিয়া চৰকাৰী কামৰা 11 জনৰ আমি লগে লগে তেওঁলোকক আমি চাকৰিৰ পৰা আমি তেওঁলোকৰ টাৰ্মিনেট কৰিম ইয়াৰ পিছত তেওঁলোকৰ কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা আমি নটিচ দিলোঁ যে আপোনালোকে 15 ডেজৰ ভিতৰত বিজাৰত থকা বসবাসকলে ইয়াৰ পৰা যাব লাগে আমি ইভিকশ্যন কৰিম কিন্তু সেই নটিচ দিয়াৰ পিছত তাত বসবাস কৰা মানুহবিলাকে হাইকোৰ্টত PIL কেছ দিয়া হৈছে PIL কেছ চলি আছে এতিয়ালৈকে PIL কেছ দিয়াৰ পিছত আমিও লাগি আছোঁ কেছ জিকিবৰ কাৰণে কিন্তু কেছটো এতিয়ালৈকে চলি আছে PIL কেছ কণ্টেম্প অফ কোৰ্ট Act 1971 আণ্ডাৰ সেকশ্যন 12 মতে আমি যদি ইভিকশ্যন কৰিবলৈ হ'লে আমি এটা পানিছমেণ্ট আৰু সেইটো কোৰ্ট কেছ চলি থকা সময়তো ইভিকশ্যনটো কৰিব নোৱাৰে সেইকাৰণে তেওঁলোকে যে হাংগাই চেক কৰিছে হাংগাই চেক কৰি আমি আপত্তি কৰা নাই কিন্তু আমি কৈছোঁ যে আলাপ আলোচনাৰ মাজতে সমস্যাটো সমাধান কৰিব পাৰিম কিন্তু তেখেতসকলক ৰিটাৰ্ণ দিব লাগে বুলি কৈছে ৰিটাৰ্ণো আমি দিছোঁ কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা ৰিটাৰ্ণ দিছোঁ প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰীৰ জৰিয়তে মই প্ৰেৰণ কৰিছোঁ যে আলোচনা কৰিম আপোনালোকে আহক আজি ডেটটো ঠিক কৰাইছে আজি 4 বাজি তেওঁলোকৰ লগত আলোচনা কৰা আজি সিদ্ধান্ত লৈছে কাউন্সিল কনফাৰেন্সত কিন্তু তেওঁলোকৰ অহা নাই যোৱাকালি তেওঁলোকৰ কেইজনমান ধাৰণা পাৰ্টি তেওঁলোকৰ আৰক্ষীয়ে ট্ৰিটমেণ্টৰ কাৰণে তেওঁলোকে গুৱাহাটী লৈ গৈছে চিকিৎসাৰ কাৰণে এৰেষ্ট নহয় গুৱাহাটী মেডিকেল প্লেচত লৈ গৈছে তেওঁলোকৰ স্বাস্থ্য ফাৰ্ডাৰ ট্ৰিটমেণ্টৰ কাৰণে তেওঁলোকে লৈ গৈছে গতিকে সেইটো লৈ তেখেতসকলে মানুহৰ মনতো ভুল বুজাবুজি হৈছে যে এইটো এৰেষ্ট কৰা হৈছে বুলি যে কেইজনমান ল'ৰাৰ যুৱক যুৱতী আহি তেওঁলোকে মোৰ ঘৰলৈকে তেওঁলোকে ঘৰটোকে টাৰ্গেট কৰিলে মইতো আজি এপিল কৰিছোঁ যে স্থায়ী শান্তি হওক আলাপ আলোচনাৰ মাজতে সমস্যাবিলাক সমাধান কৰিব পাৰিম গাঁৱৰ মানুহবিলাকৰ গাঁৱত পৰিয়ালবিলাক প্ৰায় 200-300 জনমান পৰিয়ালবিলাক আহিছে আহি বাধাও দিছে কিন্তু তেওঁলোকৰ তাৰ পাথৰ লৈ আনিছে তাৰপিছত আকৌ পেট্ৰল লৈ আনিছে তাৰপিছত গোটেই ঘৰটোৱে জ্বলাই দিছে এটা ঘৰটো আছে নেকি দুটা ঘৰটো জ্বলাইছে যিবিলাকৰ ড্ৰাইভাৰ চিকিউৰিটিবিলাক থকা ঘৰটো জ্বলাই দিছে আপুনি আজি ককাৰ পৰা আহি আছোঁ যে আজি 4 বাজি আলোচনা কৰা কথা কাৰণে মই আজি गेजेरजों नोंथांमोना टटेलि मिथिनो हाबाय बुजिनो हाबाय जानांगौ जे बिथाङा मा खोथा फोरमायलांखो जे न' सावनायनि सायावहाय बिथाङा बुंनाय बायसाब्ला मैया बावैसो जि न' सावना होनाय जाथायाव माने नन ट्राइबेलफोराहाय जे हा दखल खालामनानै जे दङमोन बेखौ इभिकसन खालामनानै मोनसे दाबि दैखांदोंमोन जाहैदों जे कार्बि आंलंआव थानाय लाइमोन युथफोराहाय बेयावहाय गुलि गावनायनि मोनसे जाब्रबथाय जानायखौ लानानै बिथांमोना न'खौ सावनाय जादों बेराफारसेथिं बिथां सीएम साराहाय खोथा बुंदों जे बिथांमोनजोंहाय फिन सावरायफिननायनि
मोनसे बिथांखि लादोंमोन होननानै बुंनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेयावहाय मोनसे गोथौ बाथ्रा हाबनानै दं जेरावनोखि जे इभिकसन खालामनायनि जे नन ट्राइबेलफोर बा जाय हायाव दखल खालामनानै दंमोन बिथांमोननोहाय नटिस हरदोंमोन जे खिनि दिनाव नोंथांमोना बे जायगाखौ एंगारनानै होनांगौ नङाब्ला इभिकसन खालामनाय जागोन होननानै थिग बेफोरबायसा नटिस हरदों होनना बिथाङा बुंदों। बिनिफ्राय फिन बिथांमोनाहाय हाइकर्टआवहाय केस होनानै दोननाय मोनसे खौरांनि गेजेरजों ओंखारनाय बा प्रेस मिटनि गेजेरजों CM साराहाय बुंदों आरो बेयावहाय नैबे बाथ्राखौ बिथाङा बुंदों जे केस नांनानै थानायखाय बेयावहाय इभिकसन खालामनो हानाय जेबो जायाखै माने इभिकसन खालामनो हाया जेब्ला केस नांनानै थायो बेयाव इभिकसन खालामनो हाया होननानै बिथाङा खोथा बुंदों बा मख'नानै बुंदों। बेनिखायनो फिन बिथांमोनजों जायफ्रानोखि इयुथ्सफोरानोखि जि दाबि दैखांबाय थादोंमोन सोमावसारदोंमोन बिथांमोनजों सावरायनायनि मोनसे बिथांखि लादोंमोन। बे बिथांखि लानायनि बा सावरायनायनि सिगाङावनो बे जाथाया जानानै थांदों आरो बिथाङा बुंनाय बायसाब्ला जि गामिनि बा नसुंसेनिफोराहाय जि न' सावनायखौ बादा होदोंमोन बा होबथानो नाजासेयावबो बिथांमोना जेबो मानियासै बिथांमोनाहाय न'खौ सावना होदों होनना बिथाङा नैबे खौरां बा प्रेसमेन्टनि गेजेरजों बुंनायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बुजिबाय जानांगौ जे मेन रिजोना मा जाहोना मानि थाखाय इभिकसन खालामनो हायासै इभिकसन खालामियाव मानो बिथांमोना बेफोरबायसा खालामखो ना नोंथांमोना टटेलि नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना हो शेयार खालामना हो जाहाथे गासैबो नैबे भिडिअनिखौ नायनानै क्लियारफिकेसन जायो। चेनेलखौ दंबावनानै साबसक्राइब खालामना गोदान नेक्स्ट आपडेटआव फिन लोगो मोनलायसिगोन गोदान अपडेट फैनाय बायसा बा आपडेट मोननाय बायसा चेनेलखौ